गाइस वेलकम टू द माय यूट्यूब चैनल। आज हमने के बात कर रही भोजपुरी के एगो बहुत बेहतरीन गाना बा जौन कि 3 हफ्ता पहले आया रहलक, मिलियन में व्यूज पहुंच चुकल बा। गाना का यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक हर जगह पे ट्रेंडिंग बवाल मचा के रखले बा। रील मिलियन में मिलियन लोग रील बना के पैसा कमाता, ना दून पैसा छापता, लेकिन हमनी के घंटा कुछ नहीं मिलत। सो हमनी के आज बात कर जाई एगो गाना रहे बिगहा के बिगहा तोहरा नामे कर दे। अब आदित्य सम्राट के गाना रहलक और खुशी कक्कर साथ में गले रही है और परिधि सिंह राजपूत एक गाना के मेन एक्ट्रेस लीड रोल में रही है। जौन की गाना बहुत बेहतरीन बा। एगो नया युवा कलाकार बेचारा ये टाइप के गाना गइले बा और इतना बेहतरीन गाना भाई भोजपुरी का मतलब एगो अलग लेवल पे रंगदारी के टॉप लेवल पे लेके जाके काम कइले बा भाई। और ये गाना मतलब समझा ना कि यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक, सोशल मीडिया के हर प्लेटफॉर्म पे इतना ज़्यादा बवाल मचेले बना कि लोग देखला से ज़्यादा पे रील बनावल पसंद करता। मतलब एगो छोटा मोटा लड़का भी देखा ना तो कहीं पे जाके रील बनावे के एकदम इच्छुक बा। गाना पर कहा कि गाना बहुत बेहतरीन बा, गाना के लिरिक्स भी इतना बेहतरीन बा, बैकग्राउंड डांसर भी इतना कमाल के बाड़ा सन भाई। ओकरा बाद में जो आदित्य सम्राट एक गाना के सिंगर बा, उनकर भी भाई एक्टिंग परफॉर्मेंस बहुत बेहतरीन बा। गाना सिंगिंग आवाज़ उनकर बहुत तगड़ा बा। बिगहा के बिगहा तोरा नामे कर दे में गाना के जो लिरिक्स मेन बोल बा इहो बहुत तगड़ा बा। जे टाइप के गाना बना हमके लागता कि गाना 50-60 मिलियन से अक्रॉस जा सकता, इससे ज़्यादा ना जाई। कहा कि भाई नया सिंगर बा और इतना ज़्यादा लोग एक करके सपोर्ट करे ना, कहा कि कुछ दिन के बाद फिर नया ट्रेंडिंग कुछ ना कुछ गाना आ जाए। से तोहनी के कैसन गाना लगल कमेंट में जरूर बताइए। हमके तो बहुत बेहतरीन गाना लगल। सो गाना के अगर देखा जाए तो भोजपुरी के एगो अलग टॉप लेवल पे लेके जाए काम करता भाई, लेकिन अभी तक ट्रेंडिंग में गाना गई लेके। काहे कि भोजपुरी में तू जानते वाला कि भाई अक्सर करके जौन बड़का स्टार होला सन ओकनी गाना ट्रेंडिंग में जाना, छोटा मोटा स्टार के गाना ट्रेंडिंग में ना जा पाई। काहे कि ओकनी के बहुत मेहनत करे के पड़ेला। भोजपुरी के एगो ऐसा एल्गोरिदम बा यूट्यूब पे कि भाई अगर तू गाना लेके आवत रहा तो बड़का बड़का सुपर स्टार के गाना ही वहाँ पे जा सकता। बट रंगदारी के मामला में भाई बिहार, यूपी हमनी के कबो पीछे रहेला ना। और जे टाइप के गाना गइले बा भैया ना भाई, बिगहा के बिगहा तोरा नामा के दे, भले सरवा 1 कट्ठा होको चाहे ना होको, 1 दूर होको चाहे। हमहू एगो रील बनइले बानी, भले हमरा लगे साला एको गो कुछ ना होको, लेकिन बिगहा के बिगहा नामे करे के जिम्मेवारी हम लेतानी। अब पीछे तनी बैकग्राउंड में देखो तो बोल कि पूरा के पूरा गेहूं के खेत बा। सो ई तो हम केहू के नामे कर नहीं सकत, काहे कि हमारे बाबूजी के तो है ना। खैर तोहनी के गाना कैसा लागल कमेंट में जरूर बताइए। वीडियो अच्छा लागल तो शेयर करिए लगन अपना दोस्त में, और चैनल का सब्सक्राइब जरूर कर लेगा। तोहनी के सपोर्ट के वजह से आज जो कुछ भी बन सकता नहीं बन सकत तो कोनो बात ना। हमने फिर मिला नेक्स्ट वीडियो में। तब तक जय हिंद, जय भारत, जय बिहार।